माता पिता की। मूळ आरंभ तुझी हमारो हरी, सूत्रधारी सूत्रधारी बाहुली नाचे सभे तरी, तरी तो दोरी सूत्राची काय कळू देते असे. असो ये जगत म्हणजे जगत गुरु सेवालाल बापू एक अवतारी पुरुष जन्मेन आयो. कतानी तम हमने दिशा बताणो, रीति सिकागो, नेम सिकागो, धर्म सिकागो, ज्ञान सिकागो, ज्ञान सिकागो। काय वर्णन किदे छा, वर्णन किदे छा। जो चालवी सकळ द्यासी, बण दोरे हरी तू नावेरो नावाडी, भव सागरेम नाव मार बंद पडी। ई भवरूपी सागर सागर छ, है जो दखारो छ नी, ई नाशेवाळ वस्तु छ। आणि संसार सागरे माई ई मनक्या बंधा मेलो, ई मनक्या बंधा मेलो। कदाय हमारे आदरणीय, हमारे हृदय मध्ये प्रेम देवाळे हमारे मातोश्री रे दुसरे नंबरे बेटा, ओर नाम छ पंडित, अन मुळे माई पंडित छ। हमारे पंडित महाराज, हमारे दाजी सामुती एक ईश्वर भेटी छ, भेटी बद्दल धन्यवाद छ। हाँ, ओरी साथोसाथ, हाँ, हमारे हरिचंद भाऊ, हाँ, चव्हाण पांडेवाडी, हाँ, एनो सामू सुद्धा, हाँ, 10 रुपया देणगी छ, भेटी बद्दल धन्यवाद छ। चालू से सुरुवात छ, अन वर जल्दी दे दे। हाँ, हमारे ज्योतिराम महाराज चव्हाण तपोन। तपोन, इंदूर सामू सुद्धा 1 रुपया भेटी छ, भेटी बद्दल धन्यवाद छ। चालू से सुरुवात छ। कारण संत कले बाबा, ई संसार रूपी माया माई, ई मनक्या गज बंधागो। पच मनक्यान का एकच बंधन छ काय? केवळ? हा। असे हजार बंधन छ। वा, वा। बहु बंधन से बंध कर आया एक बिचारा जीव। वा। ये जीवे द्वारा हजार बंधन छ। हा। हजार बंधन छोडेर जागे पामेले देखला आपण। हा। कारण प्रत्येक मनक्या बद्ध छ। जन्म लिदो म्हणजे काहीतरी लार डाग छ, ओर लार डाग छ। हा। हाव डाग लेतानी चलवारो छ आणि हाव डाग जको ये जागे छोडता आवच, छोडतू आवेच। हाव डाग आता मिटाता आवच। ई जागे पर डाग मिटाता आवच। न तर कदाचित हाव डाग जर तम हमार लार रेगो, पण आता ती हा अंग निंगळे, तो कतरा येवनी भोग्यावर पत्तो लागेनी, पत्तो लागेनी। हा, हमारे आदरणीय, हा, हमारे शेषराव महाराज दाबोर तांडा, हा, हृदय मध्ये प्रेम देवाळे हमारे माऊली, इंदू सामू सुद्धा एक कावडा बारी भेटी आयच, भेटी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात छ। हमारे आदरणीय बंडू महाराज, रेवाळे हमारे धामणगाव तांडा, ये हमारी माऊली सामू सुद्धा 100 भेटी आयच, भेटी बद्दल धन्यवाद टेलर। हा। संत केला बाबा, मज पामरासी काय थोर पण पायच वान पायबरी, म काय उपदेश देवाळो छू, साधू संतेर विचार छ, वो विचार लेताणी तमार मुंडांग मा मांडेर प्रयत्न करू छू, प्रयत्न करू छू। हा, कदा हमारे रामकिशन लक्ष्मण चव्हाण, पांडेवाडी तांडा, इंदूर सामू सुद्धा 100 भेटी आयच, भेटी बद्दल धन्यवाद छ। तम सेवेन जर 10-10 रुपया दिने बाई बापडियो, तो तमार नाम ओवडी घणो घणो जावो तिकडे। ये my YouTube छ न्या बाई। ये टोटल तमार नाम जावो छ। कोनी काय? आणि सपने सरीको सपनो बनायो, सपने माई तम हम बंधागे। जो सपनो आवो तो सपनो मानो छ। ये सपने माई करोडपती बणजावो छ, ये सपने माई धजोपती बणजावो छ। आणि सपनो माईती बाजू निकळतो मनशा पलगे पडच। जो ये संसारे माई आपण जो हावच, हावच, हावच। आज देखो, याडी बोलता बोलता तम हमारे माईती चलेगी। केतो है नी, असो मरण म्हणजे ओन सदगती केतो आवच। आपण सेठ केरे छा, हा, तीन प्रमाणे गती जगला तीन गती छ। हा, सदगती, परम गती, अधोगती। अधोगती म्हणजे अचानक म्हणजे काहीतरी ठोस लाग जाणू किंवा अचानक काहीतरी हे जाणू, ओन कच, हा, अधोगती। आणि जो सारी संसार करन, सार करन चल जावच ओन सदगती। आणि ये दोई वाते माईती पर चलेगो, म्हणजे साधू संतेर विषय चलेगो, ओन कच म्हणजे परमगती, परमगती। पण ये जगेर पाठी साधू संत परमगती लिदे, परमगती। हा, कदानी हमारे कृष्ण भाऊ जाधव, पूरा तांडा इंदूर सामू सुद्धा 10 रुपया देन गेच, बेटी धन्यवाद। हा, वसे हमारे चांगोना भाई, हा, जाधव, ये मातोश्री बेटी, ये हमारी ताई सामू सुद्धा 11 रुपया भेटी आयच, भेटी बद्दल धन्यवाद सर टेलर। हा। संतेर विचार, संतेर विचार। भोग भूमिका भोगन आयो। भोग भूमिका भोगन आयो छी, कर्म भूमिका तू जन्म लिदो छी। हा, आचो भला वळख्या जागे बायो छी। ए भिया, कारण जन हमारे रमेश महाराज ऊच के लागे, भोग भूमिका भोगन आयो छी, कर्म भूमिका तू जन्म लिदो छी। कारण भोग भूमिका आणि कर्म भूमिका ये दी भूमिका निकला। भोग भूमिका आणि कर्म भूमिका दी भूमिका। भोग भूमिका रे पशु प्राणी। पराणी अन कर भूमिकारो मनख्या पराणी। कर भूमिकारो मनख्या पराणी। पच भोग भूमिकारो पशु प्राणी छ, वन भजन करेवाळो छेनी, वन तेरसा करेवाळो छेनी, वन बारसा करेवाळो छेनी, येन असो आडो करेवाळो छेनी। एकमेव या जगेर पाठीती असो मनख्या छ, असो मनख्या छ, येन लेतू आवछ न देतू आवछ, कर्म करतू आवछ न कर्म फेरतू आवछ, फेरतू आवछ। लागे। भोग भूमिका भोग आयोची। हमारे नगर निवासी बंडू भाऊ राठोड आणि कृष्णा जाधव, ये दोई प्रेमी सामुती 10-10 रुपया भेटी छ, भेटीबद्दल धन्यवाद छ। पण ईज मनख्या पशु पराणी भोगन आयो। बडे भाग्यती तुला नरदेह मळो। पछी ई नरदेह मळो छ, पछ मनख्या करन वागन जायेर छ। मनुष्य होना मुश्किल है, साध कहाँ से हुए? एक बार साध ने करनी करे तो साध का साहेब हुए। पछ जगेर पाटीप साहेब कुण बणो? फक्त आंगळी मोजे सरीक लोक साहेब बणगे, कोनी काई? हा। पछ साहेब बणे सारू आपण कर्तव्याने उतरणू पडिय, परीक्षाम उतरणू पडिय, परीक्षाम उतरणू पडिय। वा। जना साहेब बण्या, साहेब। बण्या। फक्त आपण केतेच रिया, कहते मगर करते नहीं, मुके बड़े लबाड़। वा। हा, काला मुँह लेके चले साईं के दरबार। ए भिया, जन आपण अंतिम स्टेप पर, जन अंतिम स्टेप पर जन आपण जर लेखा जोखा यावो छ, वो तो जरूर तमेन कोईतरी हिशोब लेवाळो छ। वा, वा। अंतिम स्टेप पर कोईतरी तमा हमारो हिशोब लेवाळो छ। आणि हिशोब लेर बादे माई तमार बेरीज वजाबाकी जर एकत्र जर आवगी, तमार दोरो माप जर एकत्र आवगो, तो जरूर तम हमेन मनुष्यरो जन्म मळिय, नतर उजी फेर फेर ई गोता खायेच, गोता। कारण संत परमात्मे पाप पुण्य समतोल बिना मनुष्य देह मिलता नहीं, मिल भी गया बड़े भाग्य से तो प्रारब्ध बिना टिकता नहीं, टिक भी गया भविष्य में मानव का मनुष्य बनता नहीं। पछ मानव आणि मनुष्य माई फरक के दिने। मानव आणि मनुष्य माई फरक के दिने। पण आपण क्या बा, आपण काई मानक्या छेजा काई किंवा मनुष्य छेजा काई? अरे भिया, अरे मनुष्य बणेन, म्हणून के लागे, जो पंचविषयात रमला त्याचा जन्म वायाला गेला। जो म्हणजे पंचविषय माई रमारो छ, ओरो जन्म व्यर्थ, जन्म व्यर्थ। केलागी सुंदर असो। पिकल्या शेंद कडूपण गेला, तैसा आम्हा करा पांडुरंगा। कारण प्रत्येक म्हणजे काकडी माई प्रकार बदलाव छ वेगळा। आवडेडी कडू छ, ओर अंगी गुण कडू छ। हा। पण हुळण लागो, हुळण लागो, कदाई ओर जको ओर माई बदल पडगो, बदल पडगो। जो प्रत्येक मनख्याचं, प्रत्येक मनख्याचं, हनु काही स्वतंत्र स्वतः, म्हणजे मुळेमच काही ज्ञानी रेनी, काही ध्यानी रेनी, पण पडल्या वळण, जसे संतेर वळण लाग जाय, साधू संतेर विचार जर वन जुट जाय, जरूर ओर माई बदल पड जाय, बदल पड जाय। पण आपण गत कसे की, हा, आपण गत जरा वेगळं वेगी, वेगळं वेगळे। पण आपण ते पुरता रे लागे आणि करणी माई वेगळे रे लागे, वेगळे रे लागे। ज्ञानी भिया। जन्म मरण जगेम केरायो। अरे बा, अरे मालक बी जावाळो छ, खायवाळो जावाळो छ, पियवाळो जावाळो छ, ई तम हमार भावना छ। हे तम हमार भावना छ। कोनी काई? मरणे मरणेर गती वेगळी छ। हा, पछ ई बी जावाळो छ। आपण एक खुळी भावना छ, खुळी भावना। मालकरी जावाळो, खायवाळो जावाळो, पियवाळो जावाळो। पण जायजार मार्ग वेगळे छ। केतु काई? गरुड पुराण जर विषय मांडे महाराज, गरुड पुराण इतिहास वेगळो छ, वेगळो छ। आधी ती निकळो, आज बापूर, आज याडीर आपण तेरावी करनाके, तेरावी करनाके, निवद देदीने, याडी मार्गेन लागी, मार्गेन लागे। आता मार्गेन लागी, लागी वने 16 गाम लागच। वाटेन 16 गाम लागच, वैतरणा नामे नदी लागच, नदी माई पाणी छ, पोत पाणी दूषित छ। पण जो सुज्ञान हेणू, जो विचारवंत हेणू, जो ज्ञानी हेणू, ध्यानी हेणू, वो नदी माई पार चलावच। जो कतरी गटारे माई बंधा मेलो छ, वो तो वन तरास जावच। ये जायेर मार्ग, जायेर मार्ग छ। ज्ञानी भिया। तो बोलता बोलता वेळेवर बंधन छ, 1 मिनिट पात्र परिचय केदु महाराज। हाँ, अब यूट्यूब पर जारो कदाई छोटो सो दर्शन दे दो छो। कदाई हमारे आदरणीय, हाँ, ये हमारे मातोश्री रे, हाँ, दुसरे नंबर बेटा, हाँ, झिलकरी बी छ आणि एक नंबर उत्कृष्ट भजन करी छ। वैसे हमारे रामचंद्र महाराज, हमारे मोहन महाराज, ये पांडेवाडी मंडळ छ, म एक छोटो सो दास हूँ, भानुदास महाराज पांडेवाडी, ये मारो पात्र परिचय छ। अतरा बोलतो मारे आता कार्यक्रम बंद करू। जगद्गुरु सेवालाल महाराज। यूट्यूबर परिचय का? यूट्यूबर परिचय तो नहीं? हाँ, तो ये हमारे नगरी माई, हमारे मातोश्री तेरावी निमित्त हमारे नाम गणेश महाराज टीवी गारखेड़। हाँ, गणेश महाराज टीवी चैनल गारखेड़ा, ये हमारे बंधु, ये प्रेमी, ये सुंदर असो, हाँ, कैसेट तयार प्रयत्न किदे छ, हमेन वेळोवेळी साथ देवाळे छ, इंदुर सुद्धा तम लाभ लियो, अतरा ताणी मारो आता कार्यक्रम बंद करू। जगद्गुरु सेवालाल।